हेलो। दादा, कई हो रहा है? कुण बोल रियो? दादा, भेरू बोल रियो। कई, मैं पछे बात करूँ। मारे भैंस दूध काढ़ रियो भैंसा को। ओ दादा, मने वहां नहीं रियो बैठे। माने दबा नहीं थारी कानून। दादा, मारे सेठ जी मारे होरो न राखे ने मने घणो दुख दे रिया माने। अच्छा। अरे भैंसिया फोड़ के मैं पछे बात करूँ, मारे भैंसिया लाता भाग रही, लकड़ी का डब जा, तू फोन कर। अरे दादा, मने न मारियो, मारा गबा ही पाड़ ना जाए, अरे एक चड्डो ही मारे गोरो। ओके, तारी माने सीधा बांध दियो बेटे, मां को वो तो अटे फैक्ट्री में जा रियो हो, कमठाणा में जोई होरो हो। अड़ी 5 दन न भरिया तो रे भाई दादा, मैं तो गुलबिया में जाऊं। भाई को बोशो खा गुलबिया बे तू। अरे माने तो हेला नाख रियो जोई कम हो तू उड़े। उड़े बळियो वरी गुलबिया खाबा हाणू मां को। अरे तू फोन काट की माने चो मारा दूध ढोला दे रो मां की बोहड़ी मारने की मादरचोद का मुंह दूध ढोलाई तो। कई खाई की माने दबा थारी जो। यार दादा, लाड़ी उदी कोन, वम पेड़ा में वही कोई ना, कोई रिंगा भी चला यार, मने भांचो दे मिलियो, बिमल को कोने भांचो बजे दादा, मैं कई करो, मने ना मारियो दादा, मने घर बुला लो वो। छोड़ के आ जा। दादा, मारू टिप जाण मार भाई, वो बुटन ले जी, कोई फाड़ रे पोछो बड़ा लाग्यो मारे, हरे गबा फाड़ लाग्यो, चड्डो जी नीचे नीचे और पाछो पेरो जी, मारो कुचरो है जो दादा, आको इधर कुचरो, कुचरो करो, कचरो करो, मु कुल्फियां बेचूं, कई करूं दादा अब मु। सोनू गुज्जर, प्रतापपुरा। मने आज बुला ला दादा, अब मने न मारियो। अब कई तारा लगे, फ्लाइट कंदो मु कणी एक तो कई। दादा, फ्लाइट कंदो, कंदो, मने आज ही जाओ दादा, मने न मारियो, मने मारियो, मने मर जाओ दादा, मुझे मुंडो दिया को मारो दादा। तार सेठ कोण, सेठ बात करा मने। हाँ दादा, मु सेठ बात ना करूँ, मने मारने आके मने घणो कूटियो दादा, वा नली, वा लाल लाल कलर की नली जिको घणो कूटियो मने, मैं आके सोने दादा, मने न मारियो, मु कई कह रियो, वाका झर झरिया टावड़े मानकू तो पाओ। जय हो। दादा, मने घर में वाणी बोल, मने बाने आंगणा में वाणो, गाय के पड़ो वाणो, या मोता जो ही मारे चाटा आवे दादा। यार दादा, कई गुदड़ो कांतड़ो ही मने न दे मिलियो, मने बाने कट्टा भी वाणे लिया, मने यहाँ मरूं उठा सुबह तड़के सेठ मने 4 बजे उठाण दे और बर्फ सुबह ने बोरी ला मेली बर्फ कर ले यार, मार मातो ही ठर जावे दादा, यार मु जटो बाता बर्फ मेलू जो मातो ही पिंदो ही बैठ गयो मारे।